लेकिन हिंदी में बोलबे अउ छत्तीसगढ़ी में बोलबे, तेमे अंतर हे। हाँ, अभी सब भोजन पा के आए हो, खाना खा के, हिंदी में बोलबे त, "खाना खा लिए?" "हाँ, हो गया, खा लिए।" बस अतकीचे ओकर। ते पूछबे, "खाना खा लिए?" "हाँ, खा लिए।" हो गे ना खतम। अउ छत्तीसगढ़ी में उहीच ला का, "खा डारे बहिनी, वाह, रखिया बरी मुनगा हे बहिनी, एक कांवरा उपरहा खा हंव।" छत्तीसगढ़ी में ना, वो हृदय के बात ला बोल देथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैं एक बात बतात हंव, प्रैक्टिकल, मैं कोनो संत के अपमान नहीं करत हंव, लेकिन हमर से बीते हे तेला बतात हंव। हमर क्षेत्र में यज्ञ होथे, हमर आश्रम हे, अउ आश्रम में करीबन 300 साधु हन हमन, 15 झन तो प्रवचने करता हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गुरुजी रिहिस हे, अब परम धाम चल दिस ओ ह। अभी 17 करोड़ के राम मंदिर बने हमर आश्रम में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिरकट्टी आश्रम, अभी हमर गुरुजी के भागवत चलत हे अउ रामचरित मानस यज्ञ घलोक चलथे, 9 दिन के, 11 दिन के, है नी?